ଯାଇଥିଲି ତ ଘରେ ଖାଇବାକୁ କିଛି ନଥିଲା। ସକାଳୁ ଆସିଲା ବେଳେ ତ ସଙ୍ଗାତଣି କିଛି ଖାଇବାକୁ ଦେଇନଥିଲା। ସେଇଥିପାଇଁ ମୁଣ୍ଡଟା ବୁଲେଇ ଦେଲାନି। ଓ ସଙ୍ଗାତ ମୁଁ ଭାବିଲି ଏଠି ଖାଇବା ପିଇବା ହବ, ଦେଖିଲା ବେଳେ ତ ଏଥର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ए संगात अरे तू कौन भूली गलु आमे बाजा बाला बोली। अरे बाजा बाला समस्त को पछरे खांती सेइटा पुनी खाइबा बोलिले। ए लिया मु तो भाई खाइबा को आनी तू एठी काहे आसु? आसीची मो बड़ पुआ रजतर बर बेश देखिबाकू। अरे तू केमी जालु ए मंडपरे आम रजतर बाघर? ए बाघर कार्ड रु से झीटा सेदर आम घरे गळे पके दि आस्तिला। ए बाघर कार्ड रु जानिली आम रजतर एई मंडप उपरे बाघर होउची। आ एठी कासी तमकु जेतल देखिली भाबिली तमे केते चालाक, मते न जणई लुचि लुचि चली आसो भाईर बर बेश देखियो। नालो मु जानि नथिली, ए सगत जानिथिला हेले मते कहि नथिला। हो गेला तमे सकाळ पर किछि खाइ के आसिन, कोन दिटा बसी खाइ देलो? लो खाइबा कोठु आनिलो? होला केते लोक खाइ जाउछती, केते प्रकार रो हेइची, कोठु आनिली माने एइटी देखिबा सो मु तम पई केते रकम रो आनी। कुकुड़ा मांस, छेली मांस, पापड़, खट्टा केते रकम रो आनी। ए संगात मते भी भारी भोक लागलानी, तू एठी बसी खाइ दे, मु जाउची सेपटरे कोन खाइ दे। हो संगात से लोक मान को भिड़ रे जाई कि नै कि चले नाई मो मु छिड़ा हेतली हमर रजतर नजर पड़ी गला। पाको को दौड़ी आसिला कहला बहु तू आइचू खाइलुनी? मु कहली ना गोटे लोक को डाकिला कहला ये होची मो बहु याकू नै जा खाइबा को दबु। मु खाइली आ तम पई भी नै आसी कोइला नल तो श्याम पुआटी आउ से कोन धैर्य धरि रहि परियो ना। खाइ देलो तमे सकाळू खाइनो कौन सब गोले घाटी की नहीं चलो गोटा जगह रे आनी थी खाली कंटा मास होली खंडे नहीं, खाली कंटा गुडा कौन आनचुलो? ओ खाइ तमान को मना कला परे भी तमने आसछ कोन चाहछ मुडी बेचित हुए लोक मन मते छी चकर करन। तो भाई सकाळ पर किछि खाइ के आसी नाती से खाइ सार तो तमे दी भाई बसी कथा खाइया पई जदी मरि जाउथलो मते कहिलोनी ट्रक रे लोड करी खाद्य पठै तांती। खाइबा तो पई एते बड़ होइगला लो प्रेस्टीज बड़ हलानी। राजा। खाइबा तो कहजो खाइबा जते शीघ्र पार जगह छाड़ी चली जाओ। अरे रोज तो बाघर सरिया पर्यंत न रहिले तो ससुर हमको पैसा दबनी। हमको पैसा न देले मो पार्टी बदनाम हो जीवो, मते समस्त खराब कहबे रे। तमाने आमे बरजात्री आसिनु मो तो भाई ढोलिया हे आसी सती आ मो लाइट मुंडे के आसी विश्वास कर अबे काहा को चिन्हा दबुनी काहा को किछि कहिबु केमिति आउ चिन्हा दै था तो लोकन के पसंद खाइबा आनी सालनी भाबु तुम कहीं देखि नथिबे। नहीं रे मु जाइनी रे। आउ तो भाऊ तो जाइतला है बहु काली रात्रि उपास थिल तो सहित भाई तू भी प्रमाण कर देलु भिखारी स्त्री भिखारुणी ही पारे। लोकन के बसी खाइबानिया को तुम विवेक टिके बाधा दलानी जे दरुआन धरतांता पचारतांता तुम बर पखे ना कन्या पक्ष तुम तो सीधा मो ना कहि दै थांतो। तुमन को साहस को मानिया को पड़िबो। सुनो मु तुमको 5 मिनिट समय देली 5 मिनिट भितर जगह छाड़ी चली जाओ ता नहले दरुआन को कहबी तुम मान को गला धक्का दे इठु विदा कर दो। तू मते मिछ कहला लो हां मिछ काई कहलो काई सेठी जाइथिलु ए काई जाइथिलु कोन मो भाई की बेइज्जत करया पे जाइथिलु से आउ खाइबा को कहलो खाइबा आनिलो खाइबा को मु बाहर होलिया गोदारु आनी सकाळू पास केते समय अपेक्षा कली केही डाकिलेनी भोक संभाली पारिलेनी देखिले लोक माने खाई की जति की फोपाड़ी दउचंती जण कईठार आम दी जनकर पेट पूरी जीव दीटा पथर उठे आनिली गोटाए बो खाइली
ଆଲୋ ସେଇଥିପାଇଁ ପତର ସାରା ଖାଲି କଣ୍ଟା। ଆଲୋ ତୁ ମତେ ଅଇଠା କହିଦେଲୁ ନା ସତ୍ୟ, ତୁ ମତେ ଅଇଠା କହିଦେଲୁ। ଇଆ ମୋ ବଡ ପୁଅ ରଜତନା ମଣିଷ ବଦଳି ଯାଆନ୍ତି ଶୁଣିଥିଲି, ହେଲେ ଏମିତି ବଦଳି ଯାଆନ୍ତି ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ସୁଦ୍ଧା ଭାବି ପାରୁନି। ଏଇ ରଜତଟା ପିଲା ବେଳେ ଯେତେବେଳେ ତାକୁ କାନ୍ଧରେ ବସେଇ ଗାଁ ମେଳଣ ଦେଖିବାକୁ ଚାଲି ଚାଲି ଯାଉଥିଲି, ଫେରିଲା ବେଳେ ମତେ କହୁଥିଲା ଭାଇ ତମେ ମତେ କାନ୍ଧରେ ବସେଇ ମେଳଣ ଦେଖିବାକୁ ନଉଛ, ମୁଁ ବଡ ହେଲେ ତମ ପାଇଁ କଣ କରିବି? ମୁଁ କହେ ତୋର କିଛି କହିବା ଦରକାର ନାହିଁ, କେବଳ ମୁଁ ମଲା ପରେ ମୋ କୋକେଇରେ କାନ୍ଧ ଦେଇ ବସାଣି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇଯିବୁ। ସେଇ ଭାଇଟା ଆଜି ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ମାରିଦେଲା ଲୋ। ମୋ ବାହା ହେଇ ଆସିଲା ଦିନ ଡରିକି ମୋ ପାଖକୁ ଆସୁନଥିଲା, କିଛି ଦୂରେ ଠିଆ ହେଇ ମତେ ଜଳ ଜଳ କରି ଚାହୁଁଥାଏ। ହାତ ଠାରି ପାଖକୁ ଡାକିଲି, ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଆସିଲା, ପାଖରେ ବସାଇଲି, କେତେ ଗେଲ କଲା ପରେ କହିଲା ତମେ ମୋର କଣ ହବ? ମୁଁ କହିଲି ବୋଉ। ଖୁସି ହେଇ ମୋ କୋଳକୁ ଡେଇଁ ପଡିଲା। ଏଇଟାକୁ ଡାକତର କରିବା ପାଇଁ ସାନ ଭାଇ ଭଉଣୀ ଦିଟାଙ୍କର ପାଠ ପଢା ମୁଁ ହତାରୁ ବସ। ତା ବୋଉ ଡାକଟା ମତେ ଏମିତି ପାଗଳ କରିଦେଲା ଯେ ଡାକତରଖାନା ଯାଇ ମୁଁ ନିଜକୁ ବାଞ୍ଚ କରି ଦେଖ ତୋ ପୁଅଟା ପରା ବେଦି ଉପରେ ବସି ବାହା ହଉଛି। ଏ ବେଳରେ ମା କାନ୍ଦିଲେ ପୁଅର ଅଶୁଭ ହବ ଲୋ, କାନ୍ଦୁନ ଲୋ ସତ୍ୟ। ମତେ ଗୋଟେ କଥା କହିଲ, ଆମେ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଛେ ସିଏ ଆମଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଛି କାହିଁକି? ଏବେ ଚାଲ ଲୋ ସତ୍ୟ, ଆମେ ଦୁଃଖକୁ ଭଲ ପାଇବା। ହଁ ହଁ, ସିଏ ବି ଆମକୁ ଛାଡି ଚାଲିଯିବ। ଚାଲିଯିବ ନା? ହସ ହସ ଲୋ ସତ୍ୟ, ହସି ଦେଲେ ଲୁହ ରହିଯାଏ, ହସି ଦେଲେ ଦୁଃଖ ଘୁଞ୍ଚି ଯାଏ। ଆଲୋ ହସ ଲୋ ସତ୍ୟ, ମନ ଖୋଲି ହସ। ଆଲୋ ହସ ଲୋ।